जोहार, जय मूल निवासी। इन्ना इसन फुटबॉल मैच मना लगी। इसन मिशनरी स्कूल ही उर्मी साल अलग-अलग अड्डा नू फुटबॉल मैच ओथरनर ईर ख़द्दर ही, जे कि मिडिल स्कूल नू पढ़नर, जे कि 0 ती छठवाँ क्लास गुट्ठी पढ़नर आर ही फुटबॉल मैच मनी। अन्नेम बेसे अबकी हूँ ओथरकर रअनर, इसन इदा अक्कुन एका ओरतर की फाइनल मैच अंड़सियर केरर बेचते बेचते आर गही इसन इदा अक्कुन मैदान नू इसन मैच मनो, मैच मन्ना ती मुन्ध नू इसन भेंट घाट मना लगी, कुछ कुछ संदेश चिआ लगनर। अदिन इसन, अदिगे इसन ईर गोल कमचका रअनर की इज्जकर रअनर। नीम एरा ओंगदर कि इसन एकासे इदा इज्जकर रअनर की और एकासे तेंगा लगनर इसन। अदिन मेना ओंगदर ने। तो ई मैच उर्मी साल मनी, ईद मिशनरी स्कूल नू मनी। तो नीम एरा, इसन इदा कुके ख़द्दर रई, दुई ठो टीम रई, ओन्टा हिके चैनपुर संत अन्ना बालिका मध्य विद्यालय और ओन्टे हिके बालिका मध्य विद्यालय डोकापाट। तो इबड़ा दुई ठो टीम रई, इसन एम एरा लगदम इदिन, एरा बरचकन ढेर आलर रअनर इसन एरा गे, और एम हूँ एरा लगदम, तो नीम हूँ एरा इसन एकासे मना लगी अदिन। फुटबॉल आप लोग को जब्त होगा, फुटबॉल जब्त होगा। अभी तो बस ध्यान देंगे। आज मुझे याद आ रहा है कि डोकापाट कितना दूर है। तो शायद हम लोग भी 30-35 साल पहले इसी तरह से आप लोग जैसे छोटे-छोटे थे, है ना, एकदम छोटे-छोटे थे, और हम लोग भी आप लोग जैसे कोई स्कूल में पढ़ा करते थे। तो इसी तरह से खेल शुरू करने से पहले एक फोटो सेशन हो जाए। आजकल का इस टेक्नोलॉजी पूरा फोटो जैसे खिंचाते हैं ना, दोनों टीम आ जाओ इधर। चेहरा इधर करो। दिखेगा तो अंधकार दिखेगा। और इस तरह से आज के फाइनल मैच को यादगार बनाते हुए फोटोग्राफी हो रही है। थोड़ा सा यहाँ किनारे। हाँ, थोड़ा इधर। स्माइल कीजिएगा। स्माइल प्लीज। थोड़ा हंसिए। और जीत का ऐसा कीजिए। दो, तीन, जीत। हाँ। विक्ट्री। दो ठो उंगली कीजिए। है ना? और इस तरह से अब दोनों ही टीमें जगह ले जाएंगे। इसन और इदा कुक्को ख़द्दर ही अक्कुन ईर ही फाइनल मैच मनो। अदी ती मुन्ध नू इसन ईर हूँ इज्जकर रअनर अरा अक्कुन चलिए, हम लोग तालियों के साथ मुख्य जे कि मैदान में स्वागत करते हैं। इसन सभी को जोरदार तालियां बजाएंगे। बालक मध्य विद्यालय टोंगोतर हिकनर। ई हरियर रंग रई ईर हिकनर बालक मध्य विद्यालय टोंगोतर। और जे ख़ेंसो जर्सी तुक्कर रअनर ईर हिकनर बालक मध्य विद्यालय डोकापाट तर हिकनर। इसन किम इदा पहियर की बरचकर रअनर, इसन अक्कुन ईद मैदान मझी नू कालोर और असन भेंट घाट मनोर इदा कोरचर केरर मैदान नू। और इदी ख़ोख़ा इसन संदेश गुट्ठी चिओर, भेंट मुलाकात मनोर, फोटो गुट्ठी नतगरओर, अदी ख़ोख़ा नू फुटबॉल बेचा हेलरओर। तो नीम इदिन मैच ननी एरा नीम ओंगदर। पहें इसन गन्ती कोई बहुत बग्गे सुविधा मल्ला। तो जेते कालर नीम एरा बरचकर रअदर, का एम हूँ एरा बरचकर रअदम। ओर्मार किम ना मजा होती मैच अक्कुन ख़ोख़ा नू। एकासे बेचनर ख़द्दर, ख़द्दर एम हिकनर, ख़द्दर ई मैच जे के अज्जम दव मनी, ईर मैच ननी एरा गे अज्जम बेस लग्गी बाकेस। तो नीम हूँ इदी ही इज अक्कुन मनो, इदी ख़ोख़ा नू मैच मनो अदिन नीम मानी मेरके। तालियों के साथ स्वागत करते हैं। तो हमारे बीच आए हैं इस फाइनल मैच में चैनपुर विक्टोरिया फुटबॉल प्रतियोगिता। और इस तरह से मैं सलाह मशवरा करते हुए, सुझाव देते हुए, दोनों ही टीम कितने सुंदर ढंग से मैदान के बीचों बीच में सज गए हैं। मुन्ना टीम बहुत ही सुंदर आज का जो लाइव मैच है, वो भी कार्यक्रम चल रहा है, जिसको वो तरोताजा कर सकेंगे। आप अपने मुकाम तक पहुँचे, यही मेरी शुभकामनाएं हैं। और सभी को अच्छी तरह से खेलने के लिए हार्दिक शुभकामनाएं। Thank you. हाँ, ठीक है। चल बे, मना कर। एक इधर से, एक इधर से, एक इधर से, एक इधर से। दाहिना पैर करो इधर। इधर करो, इधर। पीछे में जाते हैं। तो आज का जो फाइनल मैच का समय है, वो 25-25 मिनट का होगा। बीच में 10 मिनट का ब्रेक रहेगा। इसीलिए आप मुस्कुराइए, क्योंकि आप कैमरे की नजर में हैं।